জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন এপিসোডে আপনাদের সকলকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। আজ বুধবার এবং বুধবার মানেই বিঘ্নহর্তা শ্রী গণেশের পুজো এবং আরাধনা করার সর্বশ্রেষ্ঠ দিন। ভগবান গণেশ হলেন বিদ্যা, বুদ্ধি, সম্পদ ও সাফল্যের অধিপতি। বুধবারে শ্রী গণেশের নাম স্মরণ করলে জীবনের সমস্ত বাধা, অশুভ শক্তি ও অশান্তি নাশ হয় তথা দূর হয়। ভক্তি সহকারে তার মন্ত্র জপ করলে জীবনে আসে নতুন সুযোগ, সৌভাগ্য আর শান্তির আলো। তিনি ভক্তদের হৃদয়ে সর্বদাই আনন্দ, ভরসা ও বিজয়ের শক্তি জাগ্রত করেন। তাই বন্ধুগণ, আজকের এই পর্বে আমরা এমন এক বিশেষ গণেশজির মন্ত্রের কথা জানব, যে মন্ত্র আপনারা যদি আজ বুধবার, আজকের দিন থেকেই যদি প্রত্যেক দিন একটুকু 10 মিনিট সময় বার করে যদি শ্রবণ করতে পারেন এবং আজকে বুধবারের তিথিতে যদি মাত্র 10টা মিনিট বের করে ভক্তি ভরে বিশ্বাস সহকারে শ্রবণ করতে পারেন, একান্তই বলবো আপনাদের মনের কামনা বাসনা 24 ঘন্টার মধ্যেই কিন্তু পূর্ণ হবে। আপনারা যা যা চান, দীর্ঘদিনের জমে থাকা মনের কামনা বাসনা পূর্ণ হবে। সংসারের জ্বালা, সমস্যা, দুঃখ, কষ্ট, দারিদ্রতা চিরতরে চিরহারে দূর হবে। তো বন্ধুগণ, আসুন আমরা আজ বুধবারের এই পুণ্য তিথিতে, পুণ্য লগ্নে সকল সনাতনী ভাই বোনেরা মিলে একত্রে শ্রবণ করি সভক্তি ভরে শ্রী গণেশের বিশেষ দারিদ্র নাশকারী মন্ত্র। তো বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আজকের এই পর্বটি ভালো লাগলে অবশ্যই একটি লাইক করে কমেন্টে অবশ্যই লিখে যাবেন জয় সিদ্ধিদাতা শ্রী বাবা গণেশজি জয়, অবশ্যই লিখে যাবেন। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদের সাথে অবশ্যই শেয়ার করবেন। পাশাপাশি অবশ্যই আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে অল অপশানে সিলেক্ট করে রাখে আপনারা পাশে থাকতে ভুলবেন না। তো চলুন এবার ভগবানের নাম নিয়ে আমরা সেই মন্ত্র জপ করা তথা উপাসনা করা শুরু করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়, জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। উমা সুতং শোক বিনাশকারণং নমামি বিঘ্নেশ্বর পাদ পঙ্কজম। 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 উমা সুতং শোক বিনাশকারণং নমামি বিঘ্নেশ্বর
पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर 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 पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं
नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्
उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्
उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् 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 उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् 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 उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।